थौं समाजय् चले जूगु छपु न्यँकं बाखं ज्वना वया। थ्व बाखं नेवाः समाजय् नं उलि हे चले जू। तर थौंकन्हय्‌पिन्सं धाःसा थ्व बाखं न्यंगु दइ मखु। समाजय् मिखां मखंपिं मांबौपिन्त खँमुलि कुबियाः तीर्थ चाःहिके यंकीपिं सुवर्ण कुमार थें ज्याःपिं काय् मस्त नं दु। थथे थःयात बुइकातःपिं मांबौपिन्त ध्वगय् तयाः वाये यंकीपिं काय्‌पिं नं उगु इलय् दुगु जुयाच्वन। तर थौंकन्हय् जमानाय् मांबौपिन्त ध्वगय् तयाः वाये यंकीपिं मदुसां मांबौपिन्सं मसीक वृद्धाश्रमय् वाये यंकीपिं धाःसा दुगु बुखँ इलय् बिलय् पिहां वः। न्यनादिसँ, कलाःया खँ न्यनाः बौयात ध्वगय् तयाः वाये यंकीगु बाखं बौ व ध्वग। छगू देशय् छम्ह बुराया काय् छम्ह दु। वया काय्‌या भरय् बुरा म्वानाच्वन। छन्हु बुरां थः दतं फतं याकःचाम्ह काय्‌यात भिंम्ह शील स्वभाव बांलाःम्ह धाःम्ह मिसा छम्ह ब्याहा यानाबिल। बुराम्ह बौयात नके त्वंके पुंकेनिसें वसः धासः हीगु, म्हं मफइबलय् सुसाःकुसाः यायेगु दक्व थःम्हं यानाच्वंम्ह काय्‌म्हय्‌सित ब्याहा यानाब्यूगुलिं आः अज्याःगु दक्व ज्या कलाःम्हं याइगु जुल। ज्यानीम्ह कलाः जूगुलिं भाःतम्ह नं लय्‌ताल। बुराम्ह ससःजु नं इलय् बिलय् नके त्वंकेगु यानातःगुलिं व नं लुधं। छन्हु धाधां निन्हु धाधां बुराया काय् नं काय् छम्ह दत। भौम्हय्‌सिनं भाःत व ससःजुम्हय्‌सित जक ध्यान बियां गाःगु आः मचायात नं ध्यान बीमाल। छेँज्यानिसें मचाया खिच्व कायेगु, नके त्वंके यायेगु दक्व यायेमाःबलय् वया फुर्सद हे मन्त। ई वंगु मचाय्‌क काय्‌म्ह नं मचा ल्याय्‌म्ह जुयावल। काय्‌म्हं हाय्‌काः हयेगु नं यात। भौम्हय्‌सिया थः काय् भाःतयात निं स्वयेगु ला, बुराम्ह ससःजुयात नं स्वयेगु ला जुल। उकिसनं नं ससःजुम्ह बुरा जुइ धुंकूगुलिं मिखां नं बांलाक मछियावल। छुं छगू माःसां भौम्हय्‌सित तिवां तिवां सःताः हालाच्वनी। अथे तयाः हानं न्हाय्‌पनं नं मतया वःगुलिं भौम्हय्‌सिया बुरानाप व्यवहार याये साप थाकुल। उकिसनं न्यासि नं जुइ मफुलिं गन खः अन हे वतुक च्वनाच्वनी। लिपा जुलिसे बुरां गन च्वन अन हे सुरुवालय् खिच्व वय्‌केगु जुयावल। न्हापा हे दिक्क चायाच्वंम्ह भौम्ह आः बुराम्हय्‌सिया खिच्व कयाच्वने माःबलय् झन हे दिक्क जुल। छन्हु बहनी वं थः भाःतयात धाल, "स्व मिजं, जिं छगू खँ धाये।" "छु खँ, धा ले?" भाःतम्हं धाल। "बुरा व थ्व मदय्‌क म्वाः मदुक सनाः साप हे दुःख बिल। सुरुवालय् हे खिच्व वय्‌काः हयाः न्यत, बुरापिनिगु नवःगु भन्दाखि इयाच्वनीगु न्ह्याइपुगु खँ खः ला? छं जकं थज्याःगु छुं स्वये म्वाः, जिमि गुलि थाकु।" कलाःम्हं धाल। "आः छु यायेगु ले, बुरा जुल कि सकलें अथे हे ला खः नि, छन्हु झीपिनिगु अथे हे जुइमानि," भाःतम्हं धाल। थः भाःतं नं बुराया पं कयाः धाःबलय् कलाःम्हय्‌सिया सह याये मजिल। वं हानं धाल, "आमथे धयां जी ला?" "मज्यूसा आः छु यायेगु ले?" भाःतम्हय्‌सिनं धाल। "स्व, जिं छगू उपाय कने। थ्व बुरायात दय्‌के ब्वनाः यंकेगु धकाः ध्वगय् तयाः गनं पहाडय् कुर्काः वांछ्वया वा।" कलाःम्हं भाःतम्हय्‌सिया न्हाय्‌पनय् लिक्क वनाः धाल। "अज्याःगु मत्यःगु ज्या नं याये त्यः ला मनू जुयाः?" भाःतम्हं ख्वाः गरखय्‌से तयाः धाल। "मत्यःसा छं हे नकि, छं हे त्वंकि, छं हे खिच्व का न्हि नि, जिं ला मफु।" कलाःम्हं ख्वाः थुस्स तयाः फस्वल। भाःतम्हय्‌सिया छु याये छु याये जुल। थःत बुइकातःम्ह बौयात नं गथे अथे याये धइ थें मनय् खँ ल्हात। थुबलय् कलाःम्हं हानं धाल, "छु धया? मखुसा जि जिमिथाय् चाःहिउ वनेत्यल। दक्व छं या, छिमि बौ ला खः नि।" कलाःम्हय्‌सित न्यय्‌के फइ ख्वाः मवयाः भाःतम्ह राजी जुल। बजारय् वनाः ध्वग छगः न्याना हल। बुराम्ह बौयात कलातं धाःथें दय्‌के वनेगु छ न्यासि वने मफुलिं जिं ध्वगय् तयाः कुबियाः यंके धकाः धाल। बुराया द्यःया दर्शन याये दइगु जुल धकाः मनमनं लय्‌ताल। ध्वगय् तयाः यंकेत्यंबलय् काय्‌म्ह वयाः बौम्हय्‌सित धाल, "बा, बा।" "छाय् बाउ?" "बाज्यात पहाडं कुर्का छ्वयेबलय् ध्वग नापं कुर्का छ्वये मतिनि, ध्वग लित ज्वना वा खं ला?" काय्‌म्हय्‌सिनं धाल। बौम्ह अजू चायाः न्यन, "ध्वग छु यायेत बाउ?" "बा बुरा जुइबलय् जिं नं व हे ध्वगय् तयाः पहाडं कुर्का छ्वयेत का।" काय्‌म्हय्‌सिया खँ न्यनाः बौम्ह झसंक वन। वया मनय् खँ ल्हात, काय्‌नं थःपिनिगु दक्व खँ न्यनाच्वन खनी, उकिं जि बुरा जुइबलय् जितः नं थ्व हे ध्वगय् तयाः वाये यंकेगु धाल। बौम्हं कुबी धुंकूगु ध्वग बँय् दिकल, बुराम्ह बौयात ध्वगं क्वकाल। काय्‌म्हय्‌सिया खँ न्यनाः अन दुम्ह मांम्हय्‌सिया बिचाः हिल, जिमि काय्‌नं पाय्‌छि हे धाल। लिपा वं नं जिमित थथे हे ध्वगय् तयाः पहाडं कुर्का छ्वइ जुइ। काय्‌म्हय्‌सिया खँ न्यनाः इपिं स्वम्हं जानाः बुरायात तलय् ब्वना यंकल। उखुन्हुनिसें इपिं बुरा खनाः घः मचासे धर्म लुमंकाः सुसाःकुसाः यानाः सुखं च्वनाच्वन। बाखं थन हे क्वचाल। न्यनादिल छपु अनैतिक घटनाया बाखं। मस्तय्‌सं बांलाःगु बांमलाःगु सय्‌केगु धइगु हे वया मांबौया व्यवहारं खः। मांबौपिन्सं थः मांबौपिन्त बांलाःगु व्यवहार याःसा थःपिन्त नं मस्तय्‌सं बांलाःगु व्यवहार याइ। थःपिन्सं मांबौपिन्त बांलाःगु व्यवहार मयाःसा थःपिनि मस्तय्‌सं नं थःपिन्त अथे हे याइ। थ्व बाखंया शिक्षा जुल।